रुको, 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 रुको। दाई, दाई। पाँव परत हों दाई, पाँव परत हों, भुलाहू झन दाई। चलो, चलो। मंगलू भैया जिंदाबाद। जीतेगा भाई जीतेगा। मंगलू भैया जीतेगा। जीतेगा भाई जीतेगा। मंगलू भैया जीतेगा। साले अटियाहा, हाँ? जीतहूँ कहिके कहाथस बे तैं हा? पूरा धुर्रा मिलाही तोला गाँव वाला मन। साले अटियाहा गतर के। छागे, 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 छागे। तो गांव के सब्बो भाई बहिनी दाई दीदी मन, ए साल सरपंच के चुनाव में हमर मंगलू भैया हा कुरू बिलई छाप में, कुरू बिलई छाप में खड़े होए हे। एकर बर हम आप मन से वोट मांगे बर आए हन। ये वोट मांगे के खुशी में आप मन के बीच में हमर मंगलू भैया हा पधारे हे, तो मैं ओकर से बोलहूँ, तो आप मन से एक दो गोठ बात बोले बताए। मंगलू भैया जिंदाबाद, मंगलू भैया जिंदाबाद, मंगलू भैया जिंदाबाद, मंगलू भैया। बहुत खुशी के बात हे। हाँ, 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 हाँ। आदरणीय मेरे घर के औरत को छोड़ के सभी बहनों। हाँ, हाँ, ये हम मरवा देही का यार? थोड़ा ढंग से बोल दादा, ढंग से बोल। ढंग से। मार गारी हमला नहीं खाना है। ऐसे का? समझ गए? जीतना है चुनाव। चुनाव जीतना है। और मेरे गांव के जुआ भाइयों। हाँ, अरे जुआ नहीं दादा, युवा। हाँ, उसने, उसने, हाँ। उसने। हाँ। तो आज हमर गांव में हाँ। बहुत बड़े समस्या है। हाँ, समस्या है ना? बहुत बड़े समस्या है। समस्या है, है। आजकल हाँ। अषाढ़ के पानी में जगह जगह, जगह जगह खोचका डिपरा हो जाथे। हो जाथे, हो जाथे। अउ पानी भर जाथे। भर जाते हैं नहीं? हम उसको खूंद के आते हैं। हाँ। हमारे गोड़ चिखला हो जाता है। चिखला मत होए करके हाँ। मैं 3-3 फीट के गड्ढा खोदवाना चाहता हूँ। मंगलू भैया, मंगलू भैया। शांत रहो, शांत रहो। दूसरा समस्या, आजकल हमारे गांव में या सभी गांव में हाँ। जितने भी डोकरी ढाकरी लोग हैं, बेटा बहू के लिए कुनमुन कुनमुन करते रहता है, झगड़ा लड़ाई लड़ते रहता है। हर गांव के। हर गांव के। कोई झगड़ा लड़ाई ना होए करके मैं हा के मन ला लाइन से खड़ा करे के विचार होथे हाँ। अउ गोली में धुके के इच्छा होथे। ये तो मरवा देही हम मन ला यार। अरे दादा, अइसन मत करना, अइसे में हमन सरपंच के चुनाव नहीं जीतबो। सुधार के बोला। सुधार के बोल, आ जा। जीतहूँ त नहीं जीतहूँ? बिल्कुल जीतबो। बहुत बड़े तीसरा समस्या, आजकल दिनों दिन, दिनों दिन तरिया के पानी अटा जाता है। गर्मी में। गर्मी में। माने चैत बैसाख हाँ, में। हमको हाँ। बैला भैंसा धोने में, हाँ। नहाने धोने में कठिनाई होती है। खड़का होता। बहुत ज्यादा। तो इस समस्या को हल करने के लिए मैं हाँ। गांव के जितने भी तालाब हैं, हाँ। उसमें मैं स्लैब ढलवाना चाहता हूँ। अरे क्या बात है भाई। मंगलू भैया।